पतिर छी नजरिया नजरिया लगा के पतरकी मरले पतिर छी नजरिया नजरिया लगा के पतरकी मां बंदना रिकॉर्डिंग स्टूडियो खड़तारी। अरे गोल गोल एक करनु कावल सामान बा हटा कटा के बनल छोकरी जवान बा बुढ़वा के मुँह में आजाला पानी देखी के बबुनी के चढ़ल जवानी अरे काका सबर करो। अरे गोल गोल एक करनु कावल सामान बा हटा कटा के बनल छोकरी जवान बा बुढ़वा के मुँह में आजाला पानी देखी के बबुनी के चढ़ल जवानी मरले पतिर छी नजरिया नजरिया लगा के पतरकी मरले पतिर छी नजरिया नजरिया लगा के पतरकी मिक्स बाय रविंद्र रसीदा। अरे ऊपर से नीचे एक कौशल बदनबा एकरे ऊपर वीरेंद्र के मनबा ढोरी बाई से रखल चाटबा संजय धड़कन के ओही पयाटबा हम तो जानते भाई। अरे ऊपर से नीचे एक कौशल बदनबा एकरे ऊपर वीरेंद्र के मनबा ढोरी बाई से रखल चाटबा संजय धड़कन के ओही पयाटबा मरले पतिर छी नजरिया नजरिया लगा के पतरकी मरले पतिर छी नजरिया नजरिया लगा के पतरकी। मां बंदना रिकॉर्डिंग स्टूडियो खड़तारी।